असला। हे धूणे रे वाली रे दावे, अरे नखत बना री मोदा में, हे धाम पर तेरो रंगी बरसे रे। हे धूणली रे तेरो रंगी बरसे रे। ये भाई क्या? अरे हंसला वो, मारा हंसला रे मारा मनवा वो। अरे ऊंची मारा हंसला, अरे नाडले वाली वाली पाळे वीरा। नाडले वाली वाली पाळे, नाडी पाळे ऊपर धूणो तरसे रे। ये नाडी पाळ पर धूणो तरसे रे। ये भाई लो। जय हो, जय हो। अरे हंसला वो, अरे ऊपर नसला, अरे, अरे बाबो रे निरंजन पे, अरे जोगी रे निरंजन पे। ये भभूत सीधी बाबे रा पावे परसे रे। ये भभूत सीधी बाबे रा पावे परसे रे। अरे हंसला रे यालो रे यालो वीरा। धूणे रे वाली वाली दावे वीरा। भभूत सिद्ध री दावे, हे धाम पर तेरो रंगी बरसे रे। हे धूणली तेरो रंगी बरसे रे। ये भाई जो। अरे हंसला, मारा हंसला रे, मारा मनवा रे। अरे तेरी मारा हंसला, अरे निर्मल लाल वो छावे वीरा। अरे नींबड़ लाई अरे पीको सदा। सगळा बड़े भाव जयकार लगाया, दोनों हाथ जोड़ प्रणाम। बोले भभूता सिद्ध महाराज की, बोलो धूणे रे श्याम की, गुरु निरंजन नाथ बाबे की। इसी प्रकार ओ गिराछड़ धूणो चेतन होड़ो है। साल 40 रे में, 2040 रे में धूणो चेतन होड़ो है। 39 रे में नखत बना देवता प्रगट्योड़ा है। और 39 रे में नखत बना देवता प्रगटिया जण पहलो परचो दादी ने दीनो। दादी नखत बना ने हाथ दूध पापणा पाळ पोस बड़ा करिया। नखत बना 18 साल री अवस्था में शरीर छोड़ दियो। दादी नखत बना रे कारणे, पोते रे कारणे जोर जोर आंख्यां हूं आंधा हो गया। जद कानजी जीसा नखत बना रा पिताजी दुनिया में नखत बना रा परचा होता, लेकिन कानजी जीसा मानता कोनी। हण कई भगत को माने को माने नी, आ कोई हारू थोड़ी है। कई नखत बना माने, कई को माने नी, कई परिया बैठे कहते नखत बना रो फंड हाचो बापरियो। लेकिन कानजी जीसा खुद को मानता नी के नखत बना, म्हे घर रा माना नी, जण कई घर रा ही देव अर घर रा ही पुजारी। कई दुनिया रे मायने परचा होई, कई म्हारे घर रे मायने परिवार है जिका ने चमत्कार दिखाओ, जण ने पूजा इयां थोड़ी थाने याद कर। तो सजना नखत बना रा दादी सा, नखत बना रे कारणे रो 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 आंख्यां आंधा हो गया। अब दीख तो कोनी। कानजी जीसा ने गांव रा के पाड़ोसी आदमी दूर दराज रा भगत आवता, कहता, ठाकरां, थारे नखत बना देवता प्रगटिया है। कानजी जीसा के हूं माना कोनी के। जिते ताई नखत बना दादी ने आंख्यां री जोत देवे तो माना के वास्तव में नखत बना देवता है। तो सजना वास्तव में प्रगट परचो दीनो, भादवे रो महीनो होतो, चांदनी छठ भभूता सिद्ध दादे रो मेळो होतो। पुराणा टेम रे मायने हगळे पैदल दादे रे रवाना हो गया, कुटुंब परिवार हगळा नाडी केवड़ा होता भभूता सिद्ध रे। और अठीने घरे दादी सा और छोटा सुखना बाई सा नखत बना रा बहन जिका घरे होता। आर नखत बना ने आधी रात रे टेम रे मायने दादी सा याद करिया। आर आधी रात बखावटे टेम में नखत बना दादी ने आपणा दर्शन दीना, दादी ने माँ कह्या करता। माँ कह रे हेलो करियो, कह्यो माँ उठो, बिलोणो घात लो। आथूणा आदमी बिलोणे ने खुड़को कह्या करे। कह्यो दादी परिवार हगळा मेळे गेवड़ा है, आर ओ दही पड़ियो है, अर ई दही ने उठ पणार थे बिलोणो घात लो, थारे हाथ में बिलोणो हो जाए। दादी कहे बेटा आवाज तो नखत री लागे है दी, पण हम नखत ने गयां तो बरस 10 हो गया, नखत रा दर्शन ही को होया नी। लेकिन सुणिया के नखत बना देवता है, अगर म्हारो पोतो नखत देवता है तो बिल्कुल आंख्यां री जोत देवे, दीसे कोनी दही तो पड़ियो है, मने बेटा दिखे, बाकी बियां दिखे कोनी जो उठपणो और दही लेपणो और आपे बिलोणो घात लो। जे अगर म्हारो पोतो नखत देवता है, कठे ही दादो भभूता सिद्ध है, मने आंख्यां री जोत देवे, तो परिवार वालों रो भरम भाग जावे, म्हारी आंख्यां री जोत हो जावे, दुनिया रे मायने थारा भगत है जिका महिमा करण लाग जावे। जद सदा भभूता सिद्ध रे ओट रे मायने नखत बना पड़पोता होया और पड़पोता प्रगट परचो दादी सा ने दीनो, सेंद रूप जा आपणा दर्शन दीना, माँ ने कह्यो माँ उठो। माँ कह्यो बेटा उठणा आली तो घणी हाची बात है, बाकी उठी जे काई दिखे कोनी। के उठो तो खरी दादी। दादी उठ पणा और बैठा होया सजना और धीरे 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 डोकरी ने धुंधलो धुंधलो दिखणो हरू, ये लुगाई ने कूं टेम कर दिखे ज्यां। और दादी वो दही आलो आथणी उठा आपणी चाडे में घात झेड़नो लगा, नेतरो लगा और दही रो बिलोणो करणो हरू करियो। अब ज्यां ही दही हो जिको बीरा छांटा उछलिया झेड़ने हूं और आंख्यां माथे लागा और दादी आंख्यां पूछे ने बी टेम नखत बना री कृपा हूं दादी ने आंख्यां री जोत होगी। सगळे भगत बड़े भाव जयकार लगाया। बोले सिद्ध श्री नखत बना की। जणे दादी कह्यो बेटा दीख तो खरी। के ना बा, थारे आंख्यां री जोत होगी, हमें आराम हूं थे। ज्यां धीरे धीरे सूरज भगवान उदय हुए अंधारो दौड़े है, जिसी प्रकार दादी सा रे आंख्यां रे मांय अंधारो दौड़ गयो और चांदणो हो गयो। अठीने सातम रो मेळो बहुत सिद्धादे रो। शाम री टेम रे मायने मेळायती आवे, क्योंकि काळी नाडी रात ने कोई को ठहरे नी, हातम री रात। और दिन भर भले दादे रे मेळे रे मायने धोक देवो, दादे रा दर्शन करो, लेकिन रात ने आधी रात रो टेम रो पोरो आया पछे बठे काळी नाडी कोई नहीं जावे। तो बी जागा नखत बना दादी ने जोत दीनी आंख्या री। अब मेळायती आया जणे दादी ने कोड लागो, सुगना बाईसा छोटा नुए गांव परणावड़ा है। और दादी दोनों मेळायती हामी गया। हाँ जी जीसा, नखत बना पिताजी मन में विचार करियो, डोकर ने दिखे है कोनी कठी उखड़पणा और पड़ी जिके में कोई फर्क नहीं है। ठाकरा खाता खाता पग दीना, हामा गया, कह्यो, माँ थाने दिखे है कोनी? मेळायती पछे म्हे तो दादे रे जा रहे हैं। के ना बेटा दिखे। जण कानजी जीसा मसक रे करण लागे, माँ ए किता? के दो। ए किता? चार। कानजी जीसा मन में विचार करियो, हाचणी नखत बना रो परचो। के बेटा, रात म्हारो पोतो नखत आयो। के नहीं ओ दादी, क्यां बेली बातां करो, गांव रा पाड़ोसी हुणी। के ना बेटा, बेले जरूर नखत देवता है, नखत मने आंख्या री जोत दीनी है। जद पिताजी जीसा ने सजनो विश्वास होयो, जण दूसरो वचन और देर गया नखत बना दादी ने, के दादी ये परिवार है नी जिदीला बहुत है, और वास्तव में परिवार जिदी होया करे, हटके या बात माने कोनी। तो कानजी जीसा मानना थोड़ा थोड़ा मन में मानना हरू हुया, परिवार हैंग लाई मानता कोनी। दूसरो वचन और दियो के दादी माँ, आपरे ढाणी लारे एक बोल्टी हुकूड़ी लकड़ी है, उदाई लागुड़ी है, चारा खानो दीमक लागुड़ी है। जे हवा महीने मानी बोल्टी माने हरियाली बापर जावे, धीरे धीरे पत्ता निकलण लाग जावे, और बोल्टी माने सासा बावर जावे, हुकूड़ी लकड़ी माने, तो विश्वास कर लिया के वास्तव में वो नखत देवता है, जिको हुकूड़ी लकड़ी माने प्राण घाल सके, जिको मरियोड़ी लाश भी सजनो ई भभूति में बैठी हो सके। बाकी विश्वास भगतां रो पाके, बिना विश्वास खेती को पाके नी। बैसाख जेठ महीने भगवान बरसे नी, जमींदार आदमी हळोतियो करे, तो भगवान ने भरोसे माथे करे, हे भगवान, आदरा और हागला ही है नी, आगे बाजणा लाई पड़िया भलो। हाँ, रोहिणी, मृग, इर वास्ते, हे भगवान, थे म्हारी मनोकामना पूरी करिया। जण भगवान 12 महीना लो धान देवे। तो एड़ा है नखत बना देवता प्रगट्योड़ा है। अब एक चावली और करता पछे घराला निवेदन है कि चाय आली फुर्ती राख्या हमें, क्योंकि देवता राजी होवे, भगवान राजी होवे।